आप मन संग प्रकाश। कोरिया जिला म मनेंद्रगढ़ के विधायक डॉक्टर विनय जायसवाल ह बर्खास्त हुए 32 कॉलरी कर्मी मन के बहाल कराए बर एसईसीएल चिरमिरी कार्यालय म तालाबंदी कराए पहुंचिस, जेकर सूचना म पुलिस मौका म पहुंच के स्थिति ल कंट्रोल करत नजर आइस। तभो ले विधायक समर्थक मन नारेबाजी करत हुए कार्यालय म ताला लगवा ही दिस, जबकि पुलिस मन बैरिकेडिंग करके रखे रहिन हे। बता दिन कि पाछू 18 महीना ले विधायक विनय जायसवाल चिरमिरी श्रमिक मन के बर्खास्तगी के विषय म एसईसीएल प्रबंधन ले मांग करत रहिस हे कि उमन ल बहाल करे जाए। इखर परिवार के आर्थिक स्थिति ठीक नहीं है। सबले बड़े बात ये आरोप लगाए जाथे कि गलत तरीका ले जांच कर ए 32 श्रमिक मन ल बर्खास्त करे गए हे। अपन विधायकी कार्यालय ले ही विनय जायसवाल ह श्रमिक परिवार के पक्ष म खड़े होके उनला बहाल करे के मांग करत हे। जब विधायक के बात ला अनसुना करे जावत हे, तब विधायक ला आंदोलन के रास्ता अब अख्तियार करना पड़िस हे। अउ एसईसीएल प्रबंधन ला चेतावनी देत हुए कार्यालय म तालाबंदी करे ला पड़िस। श्रमिक मन के पक्ष लेत हुए विधायक कहिस कि अगर जरूरत पड़ही, त एसईसीएल मुख्यालय, सीएमडी ऑफिस बिलासपुर के भी घेराव करबो। फिर श्रमिक मन के साथ अन्याय होए ला नइ दन। उमन मांग करिन कि एसईसीएल प्रबंधन आघू आवय, ए विषय म चर्चा करे, कॉलरी कर्मी के भविष्य ले खिलवाड़ करना बंद करे। 2 घंटे के अंदर ये अपने उच्च अधिकारियों से बात करके जीएम ने ये लेटर दिया है कि 24 तारीख को जो इनके उच्च अधिकारी हैं, हमारे श्रमिकों के प्रतिनिधिमंडल के साथ, हमारे प्रतिनिधिमंडल के साथ वार्ता करेंगे, बात करेंगे और इसका निराकरण करेंगे। 24 तारीख के बाद आगामी जो रणनीति है और जो आंदोलन है और इनको जो न्याय दिलाने का काम है, उसके ऊपर हम विचार करेंगे। अगर 24 तारीख को हमारा काम हो जाता है, इन श्रमिकों को न्याय मिल जाता है, तो बहुत अच्छा है। अदरवाइज इसकी अंतिम जो लड़ाई है, निर्णायक जो लड़ाई है, उसको हम करेंगे।